एक और नए दिन के साथ एक और नए व्लॉग में आप सभी का स्वागत है हमारे यूट्यूब चैनल परमिंदर कौर यमुनानगर। उम्मीद है कि आप सभी ठीक होंगे, स्वस्थ मस्त मज़े में होंगे। हम भी ठीक हैं और आज आपके साथ करूँगी अपनी डेली रूटीन शेयर कि मैं आज अपने दिन भर के काम कैसे करूँगी। तो जैसे कि सबसे पहले अपनी जो जिम्मेदारी होती है, खाना वाना बनाने की और बच्चों को और पतिदेव को स्कूलों में भेजने की, ड्यूटियों पर भेजने की, तो वो हम अपनी जिम्मेवारी हमेशा की तरह निभा चुके हैं। और उसके बाद हम लग गए थे अपने, जो घर के हमारे काम हैं उसमें लग गए थे। तो सबसे पहले भाई व्लॉग की शुरुआत आज फिर मैंने बाहर से ही की, क्योंकि भाई फिर बाहर से करके ना जो गंदे पैर वगैरह है ना, फिर वो साफ़ सुथरे में नहीं जाते। तो यही है, बार बार जैसे पोछा वगैरह धोना पड़ता है तो फिर गंदे पैर लेके फिर बाहर जाओ। अगर मैं सारा घर साफ़ करके फिर बाहर आती तो फिर बाहर से फिर अंदर गंद जाता है ना। तो पोछा क्योंकि आपको पता है अंदर ही जाता है ना, तो इसलिए। हाँ, पहले कई बार होता था कि मैं छत से ही पानी ले लेती थी और वहीं से मतलब पोछा वगैरह धो लिया और सीढ़ियाँ साफ़ कर दी। पर आजकल भी गर्मी बहुत है, छत पे जाने का बिल्कुल भी मन नहीं है, है ना। तो सबसे पहले हमने ये सारा जो बाहर का था, चारों पासे का चौगिरदे का, तो वो साफ़ कर दी। बालकनी होगी, अपनी सीढ़ियों वाला एरिया हो गया, मेन डोर हो गया, पीछे की बालकनी हमेशा मैं सबसे बाद में साफ़ करती हूँ, क्योंकि वहाँ भाई सारा जो पोछे वोछे होते हैं, ये धोने वो धोने, तो इसलिए। तो उसके बाद भाई शुरुआत की थी मैंने ईशांत के कमरे से, ईशांत के रूम से। तो इसमें से करते हुए भाई बाहर निकलेंगे, है ना। और डस्टिंग वस्टिंग का जो दिन है वो रहेगा कल का, क्योंकि मैंने जो अपने घर के काम हैं उनका एक टाइम टेबल बना रखा है कि कब क्या काम करना है, कौन से दिन करना है, कैसे करना है, भाई तभी काम चलता है। ऐसे तो भाई समझ में नहीं आता कि हम क्या करें क्या ना करें। तो टाइम टेबल बनाना भी ज़रूरी है। काम के हिसाब से मैंने अपना टाइम टेबल सेट कर रखा है कि कब कैसे डस्टिंग करनी है, कब झाड़ू पोछे, कब कपड़े लत्ते धोने हैं, कब मतलब कि किचन साफ़ करनी है, तो इस तरह का, कब डीप क्लीन करनी, कब वॉशरूम क्लीन करने हैं, तो वो सभी मैंने टाइम टेबल बना रखा है एक, जिसके हिसाब से मैं अपना हर रोज़ का दिन सफलतापूर्वक, है ना, बिता देती हूँ। सही बात है। तो भाई ईशांत का कमरा, इब थोड़ी सी लैंग्वेज, देसी लैंग्वेज, देसी अपनी यमुनानगर की लैंग्वेज। अब मैं अपनी आई भाई यमुनानगर की लैंग्वेज पर, ठीक है। तो भाई ईशांत का कमरा साफ सुफ कर का तो मैं गई थी अपना यो सोफ़ा एरिया, जो कि मैंने पहले ही झाड़ दिया था भाई। मैंने वीडियो चलाई थी पर वीडियो पता नहीं किस तरह रुक गई, मैंने पता ही नहीं लग्या, मैंने समझ में ही नहीं आया। तो चलो कोई बात नहीं, पर यो थमने दिख रहा होगा ना, हाँ, कि काम होया होया भाई, सोफे सूफे सारे सेट पड़े। हालांकि भाई मेज रह गया भाई, मेज बहुत किलकर पड़ी, तो मेज मैं बाद में ही साफ़ कर दूँगी। मैंने भी देखा कि हाँ, यो मेज तो रह ही गया, तो मेज ने मैं बाद में साफ़ कर दूँगी, कोई चक्कर नहीं है। थोड़ा सा डस्टिंग वस्टिंग तो हल्की फुल्की सी तो करनी पड़ेगी। और मेन काम रह गया भाई, ये कोई बिजली के जौन से स्विच है ना, वे भी साफ़ करने थे, वे बहुत गंदे हो रहे। कई दिन ते मैं सोच रही, मेरे याद ही नहीं रहंदा भाई। इस काम ने मैं हमेशा भूल जूँ। और आज मैं नोट करके ना फिर सोऊंगी भाई, आज अपनी डायरी में मैं नोट कर लूँगी कि हाँ, सब ते पहलू मैंने कल नू बिजली के जो स्विच है ना, वे साफ़ करने, वे गंदे हो रखे। कहीं ना कहीं उन्हें देख कर भाई मैंने भी यूँ लगा, हाय मैं फिर भूल गई ने, मैं फिर भूल गई। तो आज मैं उन्हें नोट कर लूँगी। और कल के जो व्लॉग है ना, तो कल का व्लॉग मैं वहीं ते शुरू करूँगी, है ना। तो दिखाऊंगी भाई मैं किस तरह बिजली का जो स्विच बोर्ड है ना, मैं साफ़ करूँगी। तो यहाँ भाई, हाँ, यहाँ भाई ये ईशांत ने तरबूज खाया रात रात भाई, दिन में सो ले तो रात ने इधर उधर डोलदा फिरा। फिर रात 12 बजे तो बच्चा ना का सोया, तो तरबूज तरबूज खाया, तरबूज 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 खाया था उसने। और भाई सारे घर में गेर दिया उसने, तो फिर वो सूख गए ना, तो उसके निशान पे रह गए, तो फिर पोचा आते ही मारना पड़ा मैंने यहाँ। तो यो इस तरह के छोटे मोटे जो काम है ना, वे अपने हिसाब ते करने पड़ा, है ना। तो यहाँ भाई मेरी टांगा, लत्ता दुखण लगी थी, है ना। हाँ, पर एक बात है भाई, एक्सरसाइज बढ़िया हो जा, जो हाथ ते पोचा लगावा ना, एक्सरसाइज कति बढ़िया। टांगा में तो थोड़ा सा पेन हो ही रख्या था, पर जो एक्सरसाइज है ना, वह बढ़िया हो जा। तो ठीक है भाई। और क्या था और? यही था भाई आज का काम। तो भाई जो मन्ने रोज देखा उन्हें पता कि दाल सब्जी का जो काम है ना, वह सवेरी होवा हमारे घर में, तो दोपहर ने भी हम वही दाल सब्जी खावां जो हम सवेरे ने खावां। भाई ऐसा वो मॉडर्न नहीं है हम कि या हम वीडियो में तन्ने गलत बता देंगे, झूठू बता देंगे कि हमने दोपहर अलग सब्जी खाई थी, सवेरो अलग खाई थी, रात अलग खाई थी। और रात का हमारा भी जो खाणा हुआ ना, हल्का फुल्का सा हुआ, कई बार हम खांदे भी नहीं है। जिस तरह ओट्स हो गया, दलिया हो गया, या फिर जिस तरह वो हुआ भाई, क्या बोलें, छल्ली हुआ है ना, स्वीट कॉर्न्स हुआ वे, अरे आजकल मार्केट में वो खा ले या फिर सैलड खा ले, इस तरह का शाम का खाणा हमारा इस तरह का हुआ बस। तो सवेर का भाई आपने सभी के साथ मैंने कई बार शेयर भी कर दिया। तो फ़िलहाल तो इनके स्कूल लग रहे, और जब इनकी छुट्टी हो जाएगी भाई, बस फिर ब्रंच करे करांगे, फिर ब्रेकफास्ट और लंच का फिर कोई झंझट है ही नहीं, है ना। तो सवेर का और दोपहर का खाणा एक साथ। छुट्टियां भी पड़ने वाली हैं भाई, 25 तारीख तक अब तो छुट्टियां भी पड़ जा। तो सारा साफ सूफ करके भाई इब आगी थी मैं यो किचन में आगी थी। और किचन में भाई दो बार पोछा लगाया, किचन गंदी हो रही थी, तो हालांकि दाग दुग तो इसमें भी पड़ रहे थे, तो वो मैंने यूं ही पैर के साथ थोड़ा सा, समझते हो, कर दिया था साफ। और इसी करके इसमें दो बार मैंने पोछा लगाणा पड़ा अपनी रसोई में। तो चल कोई नहीं भाई, काम होणा चाहिए बस। तो मैंने दो बार पोछा लगा लिया था यहाँ से यो, तो किचन अच्छे ते साफ सुथरी होगी थी, है ना। तो इब चलो भाई, दो कमरे रह गए बस। रसोई भी देख ली थमने, साफ है ना रसोई। रसोई में बस बर्तन रह गए साफ करने, तो बर्तन साफ करने बाहर हवा में बैठ के ही साफ करांगे, है ना। तो बाल जो थे, बाल धोए थे आज मैंने, और लाइव वीडियो में कंघी भी करी थी, बाल भी धोए थे। भाई जिन्ने लाइव वीडियो नहीं देखी तो वो लाइव वीडियो जाकर देख सका, जहाँ मैंने अपने हेयर वॉश करे थे और क्या करी थी, कंघी करी थी, गिल्ले बाला में ही मैंने कंघी कर ली थी साथ के साथ। तो यहाँ भाई मैं किसके साथ बोल रही थी, यहाँ मेरी सहेली आगी थी, तो मैं उसके साथ बातां करदी करदी, तो वीडियो भी बना रही थी, काम भी कर रही थी और बातां भी कर रही थी। तो इस करके भाई, तो मैंने सोचा ब्रेक क्या लूँ, अगर मैं ब्रेक लूँगी तो फिर काम सारा अधूरा रह जाएगा। तो मैंने ब्रेक नहीं लिया, मैंने कहा तै मेरे साथ साथ घूमदी रह और चल मैं वीडियो भी बना लूँगी, बातां भी कर लेंगे और काम भी कर लेंगे, तीनों काम एक साथ हो जाएंगे, है ना। जाणा तो मैंने था मिलण, पर मैं किसी कारणवश नहीं जा सकी। मैं जाऊँगी कल नू और फिर मिलवाऊँगी थमनू अपनी सहेली ते, ठीक है, कल चलेंगे। और बताओ भाई, तो यो रूम भाई लास्ट रह गया। यो बेडशीट धोणी थी, ओ भाई, या बेडशीट चेंज करनी और धोणी। देखूंगी तो इसका टाइम कद लगेगा, कल करते हैं भाई इसको भी। ये बेडशीट चेंज कर देंगे और इसने धो देंगे साथ के साथ, है ना। यो काम मैं कल करूँगी। और इस बेड पर ते भाई मैं कपड़े रोज ठाऊँ, रोज ठाऊँ, रोज ठाऊँ, रोज ठाऊँ, पर ये कपड़े रोज, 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 रोज यहीं आ जा। सारे के सारे ने आदत पड़ रही भाई, दे कपड़े यहाँ, दे कपड़े बस इस बेड पर। यूँ नहीं है भाई इन्हें कहीं टांग दे या फिर अलमारी में रख दे ना, ऐसी तो आदत बनाई हो नहीं। तो कोशिश भाई मैं पूरी करूँगी यहाँ कपड़ा एक भी ना रहा, फिर भी यहाँ कपड़ा आ जा, क्योंकि इस रूम में कम ही म्हारा आणा जाणा हुआ तो फिर इतना वो नहीं रहंदा है। तो उधर सारा साफ सुथरा पड़ा रहा, इधर बस ये इस बेड पर थोड़े से, पर नहीं, फिर भी मैंने ठा दिए यहाँ ते भाई सारे कपड़े, थमने देख लिए होंगे, है ना। तो सारे कपड़े लत्ते ठा दिए और यहाँ लग गया पोछा, सिर्फ एक कमरा रह गया। तो वाइपर का भाई फ़ायदा ही होया, वाइपर ते पोछा लगाणे का। एक तो जेकर बेड बूड है ना, इनके नीचे अच्छे ते पोछा लग जा ना, तो हाथ ते लगाणा फिर वही है ना, पोछा अधूरा रह जा भाई, पूरा कंप्लीट नहीं होंदा है। और जब तक काम कंप्लीट ना हुआ फिर मज़ा कोई नहीं आंदा है काम में, है ना। तो मेरा यो ही यार, आजकल मिट्टी, धूल मिट्टी ज़्यादा आवा, यूँ नहीं पता लगता भाई तूफान किस टाइम आ जाए। रात फिर तूफान आ गया तो भाई जद मैं सवेरे उठी ना, मेरा ज़मीन पर पैर नहीं रख्या जा रहा था बिल्कुल भी, इतनी किलकर लग रही थी। क्या तो हम घर में ना, मतलब, बिना चप्पल के रहा, पर चप्पल पा के घूमना पड़ा घर में सवेरो। फिर मैंने इनके जाने के बाद नहाई, सिर धोया और फिर मैं साथ के साथ भी पोछा लगाण लगी थी कंघी कुंघी करका। जिन्हें लाइव वीडियो देखनी हेयर की, जो भाई बार बार रिक्वेस्ट करा, तो थम वा वीडियो जाकर देख सका। तो ये मैंने कोई नहीं कहने का, ठीक है, कि हेयर ओपन करो, हेयर दिखाओ। अब मैंने लाइव वीडियो में अपने हेयर वॉश करे थे और कंघी करी थी, तो आप जाके देख सकते हो। तो इसके बाद आगी थी भाई मैं बाहर बालकनी। तो यो मेरा लास्ट रह जा भाई, तमने सबने पता होगा। तो यहाँ ते भाई यो लास्ट अपना करके अर फिर चलां ने हम, कहाँ चलां? बर्तन, बस बर्तन रह गए मेरे, बाकी सारा काम हो गया। फिर मैं सो जूंगी। तो या थी अपनी भाई डेली रूटीन, क्योंकि इसके बाद भाई मेरे पास कोई काम नहीं रहंदा। तमने पता, दाल सब्जी मेरी बन जा, आटा मैं लगा दूँ या फिर मैं चावल बनाने हों, फिर चावल अर रोटी तारने में क्या टाइम लगा, कुछ काम टाइम नहीं रहंदा। उसके बाद भाई मैं फिर फ्री, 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 मन्ने कोई काम ही नहीं होंदा है, है ना। तो या बात है। तो यहाँ भाई यो पोचा धो देंगे, और पोचा धोने के बाद दोनों पोचे धो देंगे, क्योंकि एक सीढ़ियाँ का जो पोचा है ना, तो बाहर का जो पोचा है वो अलग है, जो घर का पोचा है वो अलग है। तो भाई छोटी छोटी सी बातां का मैं थोड़ा सा ध्यान रखूँ, ज़्यादा नहीं। तो यो भी ज़रूरी है भाई, बाहर का पोचा बाहर ही रहना चाहिए, जो बाहर का है वो बाहर ही रहना चाहिए। जिस तरह हमारी जो चप्पल है ना, घर के अंदर की चप्पल अलग है, जो बाहर की चप्पल है तो वो बाहर ही रहेगी, जो अंदर की चप्पल है वो अंदर रहेगी, ना अंदर की बाहर जाएगी, ना बाहर की अंदर आवेगी। इस तरह मैंने अपनी चप्पलां रख रखी भाई। तो इसी तरह मैंने ये पोचे भी रख रखे भाई, अंदर का और बाहर का, तो दोनों ने अलग अलग यूज़ करूँ। तो यहाँ ते भाई यो सारा सामान समून ठा देंगे। थोड़ा सा डस्टिंग वस्टिंग रह गई भी, मैंने मेज कहा था ना, मेज चारों पासे ते बहुत गंदा हो रहा था, वो भी साफ़ करना। तो मैंने सोचा चलो पहले कपड़े धो दूँ, मेज फिर साफ़ करूँगी, क्योंकि फिर यहाँ ते सारा काम ही निमट जाएगा, है ना। बस पोचा पोचा अंदर मेज पर मारना थोड़ा सा, और जहाँ मारना होगा तो उसने, यानी कि डस्टिंग करनी होगी थोड़ी बहुत इसी, वहाँ ते कर दूँगी बस, बाकी सारा काम ख़त्म। तो बर्तना में भाई इनमें पानी गेर लिया था। और आज ना भाई, आज क्या हुआ था, आज मैंने टोकरा ल्याणा याद ही नहीं रहा था, तो मैंने सोचा बस टोकरा छोड़ो भाई, टोकरे टाकरे का तो मारो गोली, यूं ही बैठ कर धो लियो इसने, है ना। बर्तना बुर्तन ने तो फिर धो का मैं कढ़ाई में ही रख लूँगी। और भाई मेरे पास एक, दो, तीन, चार कढ़ाई हैं, और मेरी फेवरेट कढ़ाई यही है, क्योंकि इसमें दाल सब्जी है ना, बढ़िया बना या हैवी है या थोड़ी सी इसकी जो क्या भाई, क्या बोलना इन्ने, चादर, जो इस कढ़ाई की चादर है ना, तो वा भारी है। इसमें मैंने भाई खाना बनाना बहुत पसंद है। वैसे मेरे पास चार कढ़ाइयाँ हैं भाई, चार। तो सबसे बढ़िया यही है, सस्ती से सस्ती और महंगी से महंगी। तो और यहाँ भाई इसने धो लेंगे। और यो पाइप मैंने पैर में फंसा लिया, ये पैर में फंसा लिया भाई, नहीं तो यो ना परात में गिरी जा रहा था, परात में थोड़ा गंदा पानी हो रहा था, यूं ही बर्तन अच्छे ते साफ हो गए थे। बर्तन मैंने दो बार मांजने पड़े भाई, पता क्यों? हवा इतनी चल रही कि ये ना सूख गए थे। साबण जो इन पर लगाई थी मैंने, वा सूख गई थी। मैंने फिर दोबारा ना इन पर एक एक कुच्चा सा मार के परात में गेरे ने, गिल्ले पानी से, पानी में गेरे, यानी कि फिर अच्छे ते साफ करे। तो बर्तन तमने देखे भाई ज़्यादा नहीं है, है ना। तो आज हमने बनाई थी भिंडी की सब्जी, भिंडियाँ उन्हें, क्योंकि उन्हें बनाने में देर नहीं लगती भाई, झटपट सब्जी बन जा। और आजकल ज़्यादा भाई यो भी है, इशिका आ री ना, तो फिर वो लंच ले जा साथ, तो उसका लंच बॉक्स तैयार करना पड़ा। ईशान तो लेकर नहीं जांदा है, इशिका लेकर जा, तो फिर या बात है। इस करके तो ये धो लिए भाई मैंने बर्तन भांडे भी अपने निमट गए। तम देख रहे चार बासन थे, खबनी नहीं थे। तो ये चार बासन अपने आप हमने फटाफट, भाई ऐसा नहीं है कि मैं ही इतना काम करूँ, सभी औरतां करां भाई यो काम। तो अपने घर का काम सब औरतां करां। तो किसी का कैमरे में कैद हो रहा है, कोई बिना कैमरे के कर रहे, बस वही इतना सा फ़र्क है बस। काम सभी करां भाई, कोई यूँ कहा ना, हाँ आप कितना काम करते हैं, ऐसा कुछ नहीं है। तो यो मैट मैंने पोचा लगांदे इकट्ठा कर दिया था ना, और वो डस्टिंग का कपड़ा मैं ल्याई थी, तो यो मैट मैंने बिछा दिया। तो यो था भाई मेज, मैं कह रही थी ना, इस पर किलकर किलकर हो रही थी, रात तूफान आया था। तो मेज के भाई ये सारे चौगिरदे ते ही गंदा हो रहा था। इधर ते तो मैं साफ करदी रहूँ, तो मेरा कल ध्यान गया था कि ये दूसरी साइडां ते भाई चारों पासे ते गंदा हो रहा था, ये इसकी चार साइडां थी ना। तो यहाँ ते भी मैंने साफ़ कर दिया था। अगर वीडियो देखते देखते आप यहाँ तक पहुँच गए तो वीडियो को लाइक कर देना, शेयर कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना बेल आइकन के साथ, ताकि आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आप सभी को मिल जाए, है ना। तो कल मिलेंगे एक नए व्लॉग में, नए दिन के साथ, नई शुरुआत के साथ। बाय, टाटा।